आप मन भारत माला प्रोजेक्ट में घोटाला सुने हव, मुआवजा घोटाला, वइसने यहाँ बड़े लेवल के घोटाला होवत हे। अउ एमे अधिकारी मन के मिलीभगत होथे। जब खुलासा होथे तब पता चलथे कि अधिकारी, एसडीएम, तहसीलदार सबके मिलीभगत हे। ये शेड जो बने हे, अडानी ला लूटे बर बने हे, अडानी से मुआवजा ले बर बने हे। तब भूपेश बघेल बोलथे कि ये तो अडानी ला लूटे के बहुत अच्छा तरीका है। लगभग ऐसे 14 गांव हे, जे 14 गांव में ऐसे शेड तुमला देखे ल मिल जाही। चोर के माल चंडाल खावत हे, अडानी ह चोर हे तो ओकर माल ला चंडाल खाथे। भूपेश बघेल ये बात कहिथे। लेकिन एक खबर ला देखना बहुत जरूरी है, लोगन मन ह अडानी के साथ कैसे लूट कराथे। मैं पिछले कई दिन से रायगढ़ के तमनार में हूँ। रायपुर हमन जाथन, फिर रायपुर से रायगढ़ आ जाथन। जैसे खबर पता चलथे कि तमनार में पेड़ कटाई होवत हे, खबर ला हमन लगातार दिखाथन। लेकिन जब मैं तमनार रायगढ़ से आता हूँ, तो मैं कई बार ये शेड देखे हूँ। ये शेड का चीज के, एला समझे बर हमन जब लोगन मन से बातचीत करे हन, तब पता चलथे कि ये शेड ह अइसने शेड नो है, ये शेड मुआवजा वाला शेड है, ये शेड अब पोल्ट्री फार्म के शेड नो है। ये शेड जब बनाही लोगन मन ह, त एकर से खूब मुआवजा मिलही। आप मन भारत माला प्रोजेक्ट में घोटाला सुने हव, मुआवजा घोटाला, वइसने यहाँ बड़े लेवल के घोटाला होवत हे। घोटाला कइसे? अडानी ला हर कोई गाली देथे, अडानी चोर हे, अडानी ये हरे, अडानी वो हरे, हर कोई गाली देथे। लेकिन आज सबसे अच्छा चीज ये बताऊँ, ये जो शेड है ना, ये शेड जो बने हे, अडानी ला लूटे बर बने हे, अडानी से मुआवजा ले बर बने हे। ये जो लोगन मन हे, किसान मन हे, किसान मन अपन जमीन में शेड बना दे। कई झन ये भी बताइस हे, जब लोगन मन से हम बातचीत करे हन, त जो किसान मन हे, किसान मन करा अतना पैसा रहा नहीं कि वो मन ह शेड बना पाही। त जो व्यापारी मन हे, चाहे वो रायगढ़ के व्यापारी होवय, चाहे कहूँ के व्यापारी होवय, जेकर पास खूब पैसा है, जेला लगथे पैसा इन्वेस्ट करना चाहिए। कई लोगन मन शेयर मार्केट, अलग-अलग जगह पैसा इन्वेस्ट करथे, त लोगन मन ह ये जगह ला अपन पैसा इन्वेस्ट करे के जगह बना ले। मैं जे बिल्डिंग में खड़े हों, ये बहुत बड़े बिल्डिंग है। छत ला देखव आप मन ह, ये जो घर बने हे, ये घर कत्ता टाइम हो गे बने, ये तो नहीं बता पाऊँ मैं ह, लेकिन ये घर भी मुआवजा घर हरे। ये घर ला भी एकर पाके बना गे कि ये घर ला बनाही तब मुआवजा मिलही। अब मैं मुआवजा के पद्धति समझात हूँ, मुआवजा कैसे मिलथे। जब कोई कोल माइन आथे, त वो जमीन ला, जे गांव में खोदाई होना होथे, जे गांव से कोयला निकालना होथे, वो कंपनी जे खोदाई करथे, ओला जमीन पहली अधिग्रहण करथे। जमीन अधिग्रहण करे के बाद में वो गांव के लोगन मन ला विस्थापन करे जाथे, काबर कि ये जमीन में कल के दिन में अडानी ह कोयला निकालही अउ कोयला निकाल के महाजनको ला दिही, ओकर पहली विस्थापन होही। विस्थापन से पहली जेकर घर हे, वो मन ला मुआवजा मिलही। त मुआवजा जमीन रही, घर रही त मिलही। ओकर अलावा ये शेड काबर बनाए गिस? शेड एकर पाके बनाए गिस, काबर कि जैसे जमीन है, 1 एकड़ काकरो जमीन है मान के चल, त ओकर 35 लाख मुआवजा अडानी ह देथे, लेकिन ओकर ऊपर में शेड बनही त ओकर अउ एक्स्ट्रा पैसा मिलही, घर बनही ओकर अउ एक्स्ट्रा पैसा मिलही। ऐसे करके जो मुआवजा के रेट है बढ़ जाथे। अभी बजरमुड़ा के खबर लगातार फैलिस हे, 560 करोड़ रुपए जो है लोगन मन ला मुआवजा मिलिस हे। एक पेड़ लगा दिस, पौधा लगा दिस, ओकर 12,000 रुपया। आमा के पेड़ जेमे फल तको नहीं लगे, तहू 12,000 रुपया पौधा के रेट है। ये शेड देखत हो तुमन ह, ये शेड जो है ना, ये तियन बस नहीं लगे, ये पूरा खेत में, जैसे हमर गांव कोत में, तुमन खेत में देखे हो, अधिकांश गांव में फसल लगाए जाथे। बरसात के महीना है, पानी गिरत हे, लेकिन यहाँ तुमन ला धान के फसल नहीं दिखही, यहाँ तुमन ला दिखही त खाली शेड दिखही। लोगन मन ह यहाँ शेड लगा के पैसा कमावत हे। और दूर दूर तक ना, मतलब तुमन जतना धुरिया देखू, लगभग ऐसे 14 गांव हे, जे 14 गांव में ऐसे शेड तुमन ला देखे ल मिल जाही। भूपेश बघेल कल अइसे, जिहाँ पेड़ कटत रहिस हे, उहाँ लोगन मन से बातचीत करे बर मुड़ा गांव में, त भूपेश बघेल तको जिक्र करथे कि ये शेड काबर बने हे गा, अइसे कहिके। त भूपेश बघेल बोलथे कि ये तो अडानी ला लूटे के बहुत अच्छा तरीका है। चोर के माल चंडाल खावत हे, अडानी ह चोर हे तो ओकर माल ला चंडाल खाथे। भूपेश बघेल ये बात कहिथे। त जो लोगन मन हे मुआवजा ला ले बर, मुआवजा ज्यादा पाए बर ये प्रकार के उदिम करे हे। कई झन शेड लगा दे हे, कई झन बिल्डिंग खड़ा कर दे हे पूरा खाली जमीन में ना। अउ जैसे मान के चलो, ये जो शेड तुमन देखे हव, ये शेड ला जब मुआवजा मिलही ओमन ला, तो ओमन बताही कि ये शेड नो है, ये पोल्ट्री फार्म है। अउ पोल्ट्री फार्म बता के शेड के पैसा ले लिही। ऐसे जो, अउ एमे अधिकारी मन के मिलीभगत होथे। जब खुलासा होथे तब पता चलथे कि अधिकारी, एसडीएम, तहसीलदार सबके मिलीभगत हे, पटवारी तक के मिलीभगत हे। अभी बजरमुड़ा के जब केस के खुलासा होइस हे, त जो अधिकारी एसडीएम रहिस हे, जो तहसीलदार रहिस हे, ओकर ऊपर एफआईआर के बात किए गए। लेकिन अब यहाँ देखो, ओकर बावजूद बजरमुड़ा में होए के बावजूद भी जो है पूरा 14 गांव में जो है अब लगातार ऐसे शेड बना दे गए अउ लोगन मन ह मुआवजा पाए बर अलग-अलग उदिम करत हे, ताकि ओमन ला ज़्यादा से ज़्यादा मुआवजा मिल सके, ताकि ओमन ज़्यादा से ज़्यादा पैसा मिल सके अउ जब यहाँ विस्थापन होवय त अच्छा खासा पैसा लेके जावय। मतलब अडानी बस लोगन मन ला लूटत हे, ऐसे वाला कहानी नहीं है। यहाँ के लोगन मन अडानी ले तको लूटत हे। यही पाके मोला लगिस ए खबर ला दिखाना चाहिए। हमन लगातार दिखाथन कि अडानी कैसे जंगल ला काटत हे, अडानी कैसे जंगल के सत्यानाश करत हे, तानाशाही मचात हे। लेकिन ए खबर ला देखना बहुत जरूरी है। लोगन मन ह अडानी के साथ कैसे लूट करत हे, वो खबर मोला लगिस हे दिखाना चाहिए, ए नाम से ए खबर ला मैं तुमन ला बतात हूँ।